गोर लग्गी, जोहार। होरमरिन एकासे रअदर? एन घुखतन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना डंडी गही पत्त नू तेंगोन। हाँ, एरा निम्है कमेंट रहचा ओन्टे का मैम डंडी मतलब एन्देर डंडी हिके अदिन नाम एकासे चिन्होत। हाँ, तो डंडिन चिन्हना ती नाम मुन्द डंडी गही महबन अख़ोत का डंडी एकन्ने मनी, डंडिन एकासे पाड़नर और डंडी गही भाव एकासे रई, अदिन नाम तंगआ जिया उल्ती तब जब तक डंडी गही रस जे मनी, आनंद जे मनी, अदिन तंग्है जिया उल्ती मल होओत, औंदा गाटी डंडी गही, जे डंडिन चिन्हना नमा गे बहुत कठिन रई। अगर नाम डंडी गही पत्त नू तनको केम, तनका केम अगर जिया उल्ला, मतलब अदी गे तनी कुना हूँ अड्डा चिअदत, तो आ डंडी जे रई आद नमन चिन्हा गे मजबूर ननो चिओ का मानिम ईद बेंजा डंडी हिके, मानिम ईद करम डंडी हिके, मानिम ईद ख़द्दी डंडी हिके। तो डंडी एकासे मनी, डंडिन ने पाड़की रई और एन्देर गे पाड़की रई और एन्देर गे पाड़ता रई, अदिन नमन अख़ना अकय चाड़ रई। तो एरा नम्है पुरखर जे रहचर आर एका नगद डंडिन कमचका रअनर और आर गही बअना रई का डंडी एन्ने हिके का नीन जिया उल्ला एन्देर घोखआ लगदय। निंग्है जिया उल्ला दुखे रई, सुखे रई, चाहे रिझ रई, रंग रई, चाहे नेखआ गेम हिसंगा पोटंगा रई, चाहे नेखआ गेम चिड़ंगा पड़गना लेखा कत्था रई, तो आद निंग्है डंडी नुम एथरओ कालो, एन्ने लेखा बअनर। और ईद मानी कत्था हिके, हिन्दी नू हूँ बअनर और कुँड़ुख़ नू हूँ इदिन कमचका रई का चलना ही नृत्य है और बोलना ही गीत है, यानी कि नीन एकासे एकोय आदिम निंग्है नृत्य हिके और नीन एकासे बओय, नीन एकासे कछनखरओय आदिम निंग्है एन्देर डंडी हिके। अन्नेम कुँड़ुख़ नू हूँ बअनर का एकना दिम तोकना, कत्था दिम डंडी। अगर नीन जिया उल्ला एन्द्रआ नुम गुनगुनरआ लगदय, निंग्है जिया नू अगर दुखे रई तो निंग्है ख़ेड्ड कभी मल थिरकरो। मुन्दा निंग्है जिया उल्ला अगर सुखे रई, खुशी रई, तो निंग्है ख़ेड्ड जे रई आद तानिम तानिम एन्देर थिरकरआ हेलरो आद, मतलब कि एन्देर बेचा हेलरो। एरा डंडी जे रई इदिन एन मल बआ बेद्दोन का इदिन ग्रेजुएशन लेवल नू सज्जका रई, चाहे पीजी लेवल नू सज्जका रई। एरा डंडी जे रई इदिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुरखर नमा गे कमअर की चिचका रअनर। तो इदिन ख़द्दर ती पचगी गाटी, मतलब ख़द्दर नू अगर डंडी गही जे घोख रई, डंडी गही जे रस रई, अगर कोरचा केरा तो मानिम आद पचना गाटी रओ। मुन्दा अगर ख़द्द बारी मल बरचा, जवानी बेरा मल बरचा, तो कभी पच्चो पचगी मन्ना गाटी मल बरओ। आगे ना नमन ख़द्दर तिकिम ओरे नन्ना रई का ख़द्दर नू डंडी गही एन्देर रस जे रई अदिन सजना रई। तो एरा डंडी जे रई अदिन नाम अख़ओत और एरा डंडिन अख़ना ती मुन्द और डंडिन तिंगना ती मुन्द नाम अख़ओत का लोक डंडी एन्द्रन बअनर। लोक डंडी एन्ने डंडिन बअनर, एकदा गही मतलब पाड़ुर पता मा लग्गनर, यानी कि ई डंडिन ने पाड़का रअदस, आस गही लिखित एन्देर प्रूफ मल ख़क्खरई का इदिन फलना उराँवस चाहे फल ढेकना उराँवस पाड़का रअदस, तो अदिनुम लोक डंडी बअनर। और लोक डंडी गही कड़ी दू गो मनी, ओन्टे सवाल मनी और ओन्टे जवाब मनी, यानी बउस एन्देर बआ बेद्दा लगदस और मिनुस एन्देर बआ बेद्दा लगदस, बस इवंदम कत्था रई। और एरा लोक डंडी एन्ने डंडी मनी का अइय्या इन्द्रिइम दिखावटी, एकअम बनावटी, चाहे इन्द्रअम मतलब एन्देर अश्लील जे कत्था रई आद मल रई। तो अदिनुम लोक डंडी बअदत। हाँ, एरा लोक डंडी जे रई, ईद एन्ने डंडी हिके का आदिन एका बारी और एका मौसम नू पाड़नर आदिन डंडी दिम तिंगी ची। अगर निमन विश्वास मल्ला, तो नीम ओन्टा ओन्टा केम डंडिन जिया उल्ते घोखके और अख़के कालके। और एरा लोक डंडी रई। अदिन नाम तनी कुना अख़ओत का लोक डंडी गही मने दिम मनी का एकदन आलर एरनर और तंग्है जिया उल्ला एकासे मंखनर और जिया नू एकासे भभना चुई, अदिनुम मतलब लोक डंडी बअदत। हाँ, एरा लोक डंडी तेंगना ती मुन्द एन ओन्टे आलर गही जिया उल्ता उरुखका भभनन तिंगा लगदन। हाँ, इदिन डंडी गही रूपे नू पाड़नर, एन इदी गही ख़ोख़ा नू रागे हूँ तेंगुन का एरा एका बारी नम्है पुरखर जे रहचर आर डंडिन एकासे कमचर हअन। तो एरा इया पता लग्गा लगी ई डंडी नू का नीकिम आलर रअनर आर एन्देर ख़द्दी बेड़ा नू एरालनर का मतलब का फूल फूली गेलायो बन में चरे का दीखय। तो इदी गही उतारा जे रई, मतलब मिनुस बअदस चिदस का सरई फूल फूली गेलायो बन में चरे का दीसय। तो एन्देर नाम इदिन अख़आलदत का इदिन ख़द्दी नू पाड़दत, यानी कि सरई पूँप गही पूजा पाठ जे रई आद ख़द्दी नू मनी। तो इदिन नाम एकासे बआ अक्कत केरकत का ईद ख़द्दी डंडी हिके। डंडी दिम बआ लगी का का फूल फूली गेलायो बन में चरे का दीखय, सरई फूल फूली गेलायो बन में चरे का दीखय। तो इदी एन्देर डंडी दिम तेंगा चिआ लगी का ईन ख़द्दी डंडी हिकेन। एन्ने लेखा पता लग्गा लगी मला। तो इया नीम अख़आ ओंगदत का अख़दर मला का ईद ख़द्दी डंडी हिके। तो एरा, डंडी तानिम तिंगी चिई और डंडी गही तनी कुना रागेन अगर नीम तंग्है जिया उल्ला अगर होओर, तो मानिम ईद पता लग्गो कालो का मानिम ईद ख़द्दी डंडी हिके, का करम डंडी हिके, का बेंजा डंडी हिके, का जेठे डंडी हिके, का असारी डंडी हिके। इदिन नीम तंगआ तिम अख़आ ओंगदर। हाँ, तो एरा डंडी तानिम एकासे तिंगी चिई का एन एन्देर मौसम ता डंडी, मतलब अक्कुन पाड़तारआ लगी अदिन नाम ओन्टे ओन्टे डंडिन अख़आ एन तेंगा बेद्दोन का डंडी तानिम एकासे तिंगी का इदिन एका मौसम नू पाड़दत। अगर नाम पुरखर ती अगर मेंजका रअदत तो आर बअनर का 12 महीना गही 13 ठो रागे आर कमचका रअनर। मुन्दा तेरहो रागन गा एंगन तेंगना पॉसिबल मल्ला। अवंदा गे एंग्है वीडियो हूँ अकय घड़ी चेल कालो और नीम उच्छोर हूँ कालोर। आंगे ना विशेष रूप नू एन पढ़ाई गही फोकस ती इदिन कमचका रअदन। आंगे ना पढ़ाई लिखाई ती रिलेटेड एकासे मेन्ता बनी, अन्ने लेखाम एन डंडिन निमन चिन्हना और तेंगना गही चिहुट नना लगदन। हाँ, एरा, हुरमी ती मुन्द एन ख़द्दी ती ओरे नन्दन का ख़द्दी नू नाम एका एका लेखा डंडिन पाड़दत और आद डंडी जे रई तानिम एकासे तिंगी चिई का ईद ख़द्दी डंडी हिके। हाँ, तो एरा, पहले एन ख़द्दी डंडी तेंगोन, अदी ख़ोख़ा मौसम मौसम ता हुरमी डंडिन तेंगोन। हाँ, तो हुरमी ती मुन्द एन तेंगा लगदन का डंडी, मतलब ख़द्दी एकासे पाड़दत और ईद एकासे पता लग्गो का ईद ख़द्दी डंडी हिके। तो ख़द्दी नू हूँ एंड़ गोटंग डंडी पाड़तारई, ओन्टे धुड़िया पाड़तारई और ओन्टे तोकना मतलब पाड़तारई। तो एरा तोकनन हूँ नाम एकासे अख़आ ओंगदत। अरा जिया नू नीम एकासे घोखोर और एकासे पाड़ोर आदिम निमा गे पता लग्गो का ईद एन्देर डंडी हिके। हाँ, तो एन तेंगा लगदन नीम कमेंट नू तेंगके का पहला डंडी धुड़िया हिके का दूसरा नंबर, दूसरा वाला डंडी धुड़िया हिके। तो नीम इदिन चिन्हके और एंगन कमेंट नू तेंगके ताकि एन हूँ अख़आ ओंगोन का मानिम नीम डंडी गही रागेन धरआ ओंगकर। एन ख़ोख़ा नू तो तेंगोन एम चिंगोन का एकदा डंडी ख़द्दी हिके और एकदा, मतलब धुड़िया हिके का एकदा डंडी तोकना हिके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। चाला टुंका रहड़ी जोड़ी रहड़ी मोख़ा बरके बाद भला आलर पाती के बुनगा जोड़ी रूसी रागी अमके मान। ई पतिड़ा ता पान पंजा कोई पीलो कुल किड़न बलिदन बादी रे, कुल किड़न बलिदन बादी। ई अयुगी पतिड़ा ता पान पंजा कोई पीलो कुल किड़न बलिदन बादी रे, कुल किड़न बलिदन बादी। ई अयुगी जुड़ी जोकस गाने रदी कोई पीलो कुल किड़न बलिदन बादी रे, कुल किड़न बलिदन बादी। तो एरा ई अक्कुन एन तिंकन ईद एड़ो दिम ख़द्दी डंडी हिके। नीम कमेंट नू तेंगके का पहिला वाला डंडी धुड़िया रहचा का दूसरा वाला डंडी धुड़िया रहचा। एकदा हिके अदिन नीम कमेंट नू एंगन तेंगके। अदी ख़ोख़ा एरा ख़द्दी मुंजुरका ख़ोख़ा नाम एन्देर डंडिन पाड़दत, जेठे डंडिन पाड़दत, यानी मतलब तनी तनी बिड़आ हेलरई मला, तो अदिन आलर जे रअनर जेठे बेड़ा ता डंडिन पाड़नर। हाँ, तो एरा जेठे डंडी एकासे तानिम तेंगा लगी का इदिन जेठे बेड़ा नू पाड़दत, तो अदिन तनी कुना एन रागे तेंगालदन। एरा डंडिन धरना ती मुन्द, डंडिन नाम एकासे धरओत का इदिन एका मौसम नू पाड़दत, तो अदी गही रागन, अदी गही लयन तनी कुना जिया उल्ला होआ गे मनी, तबेम नाम डंडिन अख़आ ओंगदत। हाँ, तो एरा जेठे डंडी ई लेखा रई। इंडिला पसाकी रनियोड़ी चिवाचड़ी गाला गिरी डिलकी सिड़ी। पहटा गुने ई डंडिन और हूँ पाड़नर। मुन्दा इदिन एन धरआ गे तिंकन का ई डंडी मानिम तेंगा लगी तानिम का ढेला बसआ केरन यो ढिलकी चिड़ीगा लगी, ढिचुआ पड़ेगा लगी। और एन्देर कूल गे कूल कीड़ा यो बई गे अम्म ओनका लगी। तो कलवा बेड़ा नू, चाहे लंडी लोहाड़ी मंजका 9-10 बजे बेड़ा नू, एका मौसम नू अम्म ओनका चाहे कूल कीड़ा लगी। विसे मौसम का हुरमी उल्ला कूल कीड़ा लगो दी, मुन्दा बग्गे अम्म ओनका गही जे पता नमा गे एन्देर जेठे बेड़ा नू पता लगी। तो तनी कुना नमन डंडिन धरना रई का ई डंडिन एका बारी पाड़दत। तो एरा जेठे डंडी हिके, ईद पता लग्गा लगी मला। अगर निमा गे पता लग्गा लगी का मानिम एन तिंगालदन आ डंडिन, नीम मौसम मौसम आधार नू धरआ अंगा लगदर, तबे एन अख़ओन का हाँ मानिम नीम एंग्है तिंका कत्थन धरआ अंगा लगदर। हाँ, तो एरा जेठे मुंजुरते मुंजुरते नाम तनी तनी एन्देर असारी रागेन धरआ, मतलब धरआ हेलरदत। तो असार मौसम बरते बरते नाम एकासे डंडिन पाड़दत। तो एरा ओन्टे डंडिन तेंगा लगदन। तो इया असारी गही मौसम एकासे पता लग्गा लगी, हाँ। ई खुसी रानरी गारुआयदा किरण हरि जिया गुरुनुम बाई रे, हरि कया गुरुनुम बाई। ई अम्म कुरा जिया, अम्म कुरा कया, करम गूटी जिया नन रे, करम गूटी जिया नन। तो एरा ई डंडी तानिम तेंगा लगी का खोसेरा दरेंगा रोआइदा केरन, हरे जिया कोरोनुम बई, हरे कया कोरोनुम बई। तो एरा ई डंडी जे रई तानिम तेंगा लगी का ईद एन्देर रोआ बेड़ा ता हिके, यानी कि असार मौसम ता ईद डंडी हिके। और एरा ई डंडी दिम तेंगा चिआ लगी का करम गाटी जिया ननय, करम गाटी कया ननय। तो ईद एन्देर असार ख़ोख़ा, असार मुंजुरका ख़ोख़ा धीरे धीरे नम्है आलर, नम्है पुरखर जे रअनर, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर जे रअनर, करम धारे ता डंडिन धरआ हेलरनर। तो एरा असारी डंडी तो तानिम तेंगा लगी का ईन असारी डंडी हिकेन। और अन्नेम आद नन्तरा तेंगा लगी का असारी ख़ोख़ा नाम करम डंडिन पाड़दत। तो एरा करम एन डंडी गही धारे, करम डंडी एकासे तेंगा लगी का ईन मानिम करम डंडी दिम हिकेन। तो एरा डंडी ई लेखा बआ लगी। इनिंगन कोई पेलो का कड़ू परी म्यानिंगन पेलो नी छोड़ाबा रे, निंगन पेलो नी बछाबा। इनिंगे जोड़ी जो खस कोड़ा राजी केरस निंगन पेलो नी छोड़ाबा रे, निंगन पेलो नी बछाबा। तो ई डंडी जे रई इदिन करम खंडरका ख़ोख़ा, सॉरी, करम खंडरका मला, रोआ चुतोर मुंजुरका ख़ोख़ा, मतलब ई असारी डंडी और करम डंडी जे रई, ईद तनी कुना सेम सेम मना बिद्दी, मुन्दा इदिन नमन अख़ना रई का इदिन एका मौसम नू पाड़, मतलब असारी गही डंडी जे मनी, असार मौसम रोआ ख़ल्ल ता डंडी जे रई, तनी तनी एन्देर चेंप पुइना गही जे आलर गही जिया नू जे भाव रई, आद तनी कुना डंडी जे रई, तनी कुना नतगरई, यानी दिघा मनी, आलर रेघा बअनर की पाड़नर, और करम डंडी जे रई, आद तनी कुना रिझरना और खुसमारना गही कत्था मनी। तो अइय्या पता लग्गी का ईद तनी कुना ईद करम डंडी हिके, और रेघारआ लगी, दिघा नतगरआ लगी, मतलब ईद असारी डंडी हिके। तो इदिन नाम अख़आ ओंगदत, और अगर एन शायद नीम करम डंडी इदिन धरआ पोल्लकर, तो इदी गे एन नन्ना डंडी तेंगा लगदन। का एकासे नाम इदिन धरआ ओंगदत, हाँ, तो इदिन ओन्टे सादरी डंडी तेंगालदन, हाँ। ई करम, करम कालगी आयो, करम, करम कालगी आयो, करम कादिना केसिया, आवय बला करम कादिना केसिया, आवय। ई सवान भादो दिना चली गेल मला कुआरी करम गड़ावे। तेरे ई डंडी जे रई तानिम तेंगा लगी का ईद करम डंडी हिके। तो इया नीम धरचकर हन का तनिक उना रिझरांगी नन्ना लेखा पता लग्गा लगी तो ईद करम डंडी हिके। तो अन्नेम करम डंडी मुजुरका ख़ोख़ा नाम जतरा गुट्ठी डंडीन पाड़दत। तो अक्कुन एन जतरा डंडी मल तेंगालदन मुदा नीम एंग्है कुँड़ुख़ लूर कुड़िया जे चैनल रई, अदी गही प्लेलिस्ट नू कालोर तो ओन्टे डंडी वाला जे प्लेलिस्ट एन कमचका रअदन। तो अइया निमा गे हुरमी मौसम गही डंडी ख़क्खरओ कालो। तेरा करम मुंजुरका ख़ोख़ा धीरे धीरे नाम जतरा गुट्ठी डंडीन पाड़दत। अदी ख़ोख़ा जे रई आद अगहन चंदो बरना ती मुन्ध और बरते बरते नाम एन्देर बेंजा डंडी पाड़ा अंगदत, मतलब हेलरदत। तो बेंजा डंडी नू हूँ एंड़ गोटंग डंडी मनी। ओन्टे बेंजा मनी और ओन्टे डमकच मनी। तो डमकच डंडी हूँ निमन इन्नेला दिम एन तिंका रअदन और बेंजा डंडी हूँ तिंका रअदन। मुदा डमकच डंडी और बेंजा डंडी निमन चिन्हा एकासे मनी, अदी गही फरक एकासे मनी, अदिन एन निमन तेंगालदन। हाँ, एरा बेंजा डंडी जे रई तनिक उना सोग्गे सारना बेसे मनी, मतलब कुकोय और अयंग गही मझी नू विशेषकर कत्था मनी, मतलब बेंजा डंडी नू। और हूँ मनी, मुदा डंडी जे रई तनिक उना दुख भरी रई। तो अदिन नाम एकासे चिन्हदत, तो एन निमन तिंका तो रअदन, डमकच डंडी एकासे मनी, बेंजा डंडी, मुदा अक्कुन एन तनिक उना तेंगल चालदन, तो एन हुरमी ती मुन्ध अक्कुन बेंजा तेंगालदन, अदी ख़ोख़ा डमकच तेंगोन। मुदा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पहले डमकच पाड़तारी, अदी ख़ोख़ा बेंजा ओरे मनी। हाँ, तो बअना गही कत्था का मड़वा गड़रो, मतलब बेंजा गही कत्था मना लगी, तो पाही मनो, तो पाही बारी हूँ बेंजा डंडी दिम पाड़नेर। आगे ना, आगे पीछे पाड़ना कोई गलत कत्था तो मल्ली, मुदा रागेन निमन धरआ गे एन तेंगालदन। हाँ, तो एरा बेंजा डंडी ई लेखा रई। जसी पुरिया मेलसे पैना नाम रे। ईचस पैना ना बेजी राम रे। ईचस पैना ना बेजी राम रे। चस ईद सोमन गी गोड़ो बिसोमन गी गोड़ो डहरे नू कुड़ ननुम बरा। आई डहरे नू कुड़ ननुम बराई। तो ये पता लग्गा लगी का डंडी तनिक उना सोग्गे सारना लेखा रई और डंडी जे रई तनिक उना रेखा बअना लेखा रई। तो बेंजा डंडी तो हुरमी मौसम ती डंडी ती हुरमी ती जुदा मनी। तो आंगे ना नीम इदिन धरआ ओंगदर का मानिम ईद एन्देर डंडी हिके। तो एरा डमकच एकासे रई। डमकच तनिक उना बजा गजा और रिझरंग नन्ना बेसे कत्था रई। तो एरा डमकच डंडी ई लेखा रई। एका कोड़ा ढोल खड़की, एक टोला बिंजरनार, एका टोला ढोल खड़की, एक टोला बिंजरनार, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोई डमकच बिछा कालोत, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोई डमकच बिछा कालोत। तो एन्ने लेखा डंडी रई और इदी गही उतारा रई। काकिया टोला ढोल खरकी, मैया टोला बिंजरनार, किया टोला ढोल खरकी, मैया टोला बिंजरनार, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलो कोई डमकच बिचा कालो। तो एन्ने लेखा बेंजा डंडी और डमकच डंडी नू फरक मनी। तो एन घोखदन का नीम इवंदा बग्गे कत्थन दव लेकन बुझुरकर हन का ख़द्दी डंडी एकासे मनी, तोकना डंडी एकासे मनी, और जिट्ठे डंडी एकासे मनी, असारी डंडी एकासे मनी, करम डंडी एकासे मनी, और बेंजा डंडी और डमकच डंडी एकासे मनी, एन्देर फरक रई डंडी नू इदिन नीम दव ले अक्कर हन। हाँ, एरा डंडी जे रई, इदिन तनी कुना तंग्है जिया उल्ते होआ गे मनी, तबेम नीम डंडिन एन्देर अख़आ ओंगदर का मानिम ईद एन्देर डंडी हिके। तो एन एंग्है ती जे हूँ प्रयास रहचा, एन निमन बुझाबअना गे ही सिहुट नंजकन का नीम ई लेखा धरआ ओंगदर का डंडी तानिम एकासे तिंगी का इदिन एन्देर एका मौसम नू पाड़नर और ईद एन्देर डंडी हिके। तो एन चिहुट नंजकन का निमन एन बुझाबआ ओंगकन हन और नीम बुझुरकर हन और निमा गे तनी कुना हूँ मतलब एंग्है तिंगका कत्था बुझारा हन और निमा गे परीक्षा गुट्ठी नू चाहे निम्है उज्जना नू, निम्है जिनगी नू इकलाम नलख चिओ तो औंदाम एंगा गे ढेर बग्गे मतलब निम्है दुलार और प्यार रओ। और एन इवंदिम असरा नन्दन का निम्है मतलब जे कमेंट रहचा अदिन एन पूरा नना ओंगकन का नीम और निमन एन निम्है मेन्ना मेन्ता एन्देर रहचा एंग्है ती अदिन एन बुझाबआ ओंगकन हन। एन्ने एन घोखदन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे, वीडियो निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।